मिगी भरोसा ऐ कि तुस सच्ची-मुच्ची उस संदेश दा नंद चुक्कोगे जेह्ड़ा में अफ्रीका च जिम्बाब्वे च सिक्खेआ हा। ओह् दरअसल दुनिया दे सब तो म्हान कम्म दे बारे च हा, जेह्ड़ा अस लोकां दी मदद करने आं मसीह दे प्यार कन्नै। में तुआकी ओह् संदेश दस्सना चाह्न्नी आं जेह्ड़ा प्रचार करन दे लेई मेरा सब तो चंगा विशे ऐ। Ndichagoverana nemi mharidzo yandinofaririra kwazvo kuparidza pasi rese. एह् एहो जेहा संदेश ऐ जेह्ड़ा व्यक्तिगत तौर उप्पर मेरे आस्तै जरूरी ऐ। Zvinhu zvakashanda muupenyu hwangu, zvine zvazvinoreva zvakanyanya muupenyu hwangu. ते में व्यक्तिगत रूपै नै मन्ननी आं कि अस खाल्ली इस तरीके कन्नै शैतानै गी हराई सकने आं। Zvino ndotenda kuti ndiyo nzira yoga yatinokwanisa kukunda nayo Satani. एह् जवाब ऐ गिरजे आस्तै। Mhinduro kukereke. ते दुनिया लेई बी जवाब ऐ। Mhinduro kunyika. ते ओह् ऐ प्यार कन्नै चलियै। Inyaya yerudo. Galatia 5 आयत 6 च Muna vaGaratia 5 pavhesi ya 6. लिखेआ ऐ कि विश्वास गी खाल्ली प्यार कन्नै शक्ति लभदी ऐ ते उसदे द्वारा कम्म करना ऐ। Zvinonzi izvo kutenda kunopiwa simba uye kunoshanda kuburikidza nerudo. इत्थै जिम्बाब्वे च उसदी जिंदगी च तुस विश्वास दा प्रयोग इस्तेमाल करन दी कोशिश करने ओ। Zvino imi muZimbabwe nemuupenyu hwenyu muri vanhu vari kutoshandisa kutenda kwazvo. एहो जेह् बड़े कम्म न जेह्ड़े तुस चाह्न्ने ओ ईश्वर तुसां आस्तै करन। Kune zvinhu zvakawanda zvamunoda kuti Mwari akuitirei. में हमेशा अपने विश्वास दा इस्तेमाल करनी आं। Ini ndinogara ndichishandisa kutenda kwangu. पर बाइबल दे अनुसार Asi Bhaibheri rinoti iro असां दा विश्वास कम्म निं करगा जे अस प्यार कन्नै नेईं चलगे। Kuti kutenda kwedu hakuzoshandi kana tisingashandi murudo. में एह् भरोसा करना चाह्न्नी आं कि तुस Ndoda kuti muzvinzwisise izvozvo. समझी लो, बाइबल च मरकुस 11 दे अनुसार जे अस विश्वास च कुछ बी मंगगे ते ओह् असां गी दित्ता जांग। Mark 11 zvinonzi ukakumbira chipi nechipi mukutenda unozochipiwa. पर उसदे बाद एह् लिखेआ ऐ Asi zvinozoteera zvinonzi izvo कि जे तुसां च कुसै दे खिलाफ कुछ होवे तां उसी माफ करो। Zvonzi izvo kana une chigumbi nemumwe munhu, muregerere. कि'यां? कि'यां कि प्यार ते विश्वास कन्नै मिली के कम्म करने हन। Nekuda kwekuti kutenda nerudo zvinoshandirana. प्यार ते विश्वास कन्नै मिली के कम्म करदे हन। Tenda nerudo zvinofambirana, zvinoshandirana pamwe chete. में परेशान होई गेई आं गिरजे दे प्यार बारे च बोलदे होए। Ini ndaneta kunzwa kereke ichitaura pamusoro perudo. पर अमल ना करने उप्पर। Asi isingafambe murudo rwacho. में जित्थै बी जानी आं, उत्थै गुस्से आह्ले मसीह हुंदे हन। Kwese kwandinoenda kune vaKristu vakagumbuka. एहो जेह् कौड़े, नाराजगी, माफ ना करने आह्ले हुंदे। Vanhu vakazara nekuvenga, nekuvava, nekusaregerera. लोकी हमेशा कुसी कारण परेशान रैंह्दे हन। Vanhu vanogara vakagumbuka pamusoro pechimwe chinhu. अस शैतान कोला अपनी लड़ाई नेईं जित्ती पांग जे अस प्यार कन्नै चलना नेईं सिक्खंग। Zvino hatingazokundi hondo yedu yatinorwa naSatani kana tisingafambi murudo. शैतानै गी ईश्वर कन्नै जुड़े दी हर चीज कन्नै नफरत हुंदी ऐ। Satani anovenga zvese zvine chekuita naMwari. ते ओह् उस हर बंदे दे खिलाफ हुंदा ऐ जेह्ड़ा ईश्वर दी सेवा करदा ऐ। Sataniwo anorwisa munhu wese anoda kushumira Mwari. ओह् देशां गी तबाह करन दी कोशिश करदा ऐ। Anoedza kuparadza nyika. उ'नें गिरजे गी तबाह करन दी कोशिश कीती ऐ। Anoedza kuparadza makereke. असां गी एह् समझना ऐ कि असां दा इक म्हान ईश्वर ऐ, पर इक दुश्मन बी ऐ। Isu tinofanira kunzwisisa kuti tina Mwari mukuru, asiwo kuti tine muvengi. मन्नेआ, असां दा ईश्वर म्हान ऐ। Mwari wedu mukuru. ते अस उन पर विश्वास करी सकने आं। Zvino tinokwanisa kuita kutenda kwedu maari. ते ओह् असां दे पासै कम्म करने हन। Iye ozoshanda achitishandira. पर ओह् असां आह्ले पासै कम्म निं करगे जे अस शैतानी असूलां कन्नै जींदे पे होंग। Asi iye haazogona kutishandira kana isusu tichishandisa zviga nemutemo yekwaSatani. एहो जेह् बतेरे मसीह हन जेह्ड़े स्वार्थी ते अपने उप्पर ध्यान दिंदे हन। Kune vaKristu vazhinji vane chindini, vanongozvifunga ivo. सच तां एह् ऐ कि ओह् कदें बी कुसै होर लेई कम्म निं करदे। Zvino kukutaurirai chokwadi, vanhu ivavo havanawo chinhu chavanoitirawo mumwe munhu. प्रेम केह् ऐ? Rudo chii? प्रेम खाली इक प्रवचन नेईं ऐ। Rudo haizingori mharidzo. ओह् खाली इक भाशन नेईं ऐ। Harizingori inzwi. Bible दे अनुसार ओह् इक क्रिया ऐ। Bhaibheri rinoti rudo chiito. प्यार दा मतलब ऐ कि अस जरूरतां पूरियां करदे हन। Rudo zvinoreva kuti tiri kubatsira vanhu. मेरे ख्याल च प्यार असां दा लोकां कन्नै बर्ताव करने दा तरीका ऐ। Tinotenda kuti rudo ndo zvinoratidzwa nezvatinoita Kubata vamwe vanhu. असां दा हर जगह उप्पर हर कुसै कन्नै बर्ताव करने दा तरीका। Kuti ini ndinobata vamwe vanhu sei vandasangana navo kwese kwese zvako. Dave कन्नै में सावधान रैह्ने आं। Dave neni tiri vanhu vakangwarira kwazvo. कि अस कुसै कन्नै गलत बर्ताव ना करिए। Kuti tisabate mumwe munhu zvisina kunaka. जिसलै अस दूए शैह्रां च जाने आं, अस पक्का करने आं कि ड्राइवरां ने गल्ल करिए। Kana tiri kumaguta akasiyana siyana, tinonyatsoona kuti tataura nevari kutityaira. अस होटल दे प्रवेश करन च लोकां दा स्वागत करने आं। Tinokwazisa vanhu patinenge tichipinda muhotera. अस हर मिलन आह्ले नाल चंगा बर्ताव करने आं। Tiri vanhu vakanaka kumunhu wese watinoona. कि'यां कि में उत्थै अमरीका दी मशहूर हस्ती बनी के नेईं जांदी। Nekuti handina kuuya kuzova munhu mukuru anozikanwa anoparidza paTV kubva kuAmerica. में तुं'दी मदद लेई आंदी आं। Ndauya kuzokubatsirai. में तुं'दे कन्नै ईश्वर दा प्रेम बंडन आंदी आं। Ndauya kuzogoverana nemi rudo rwaMwari. मिगी खाली प्रचार निं करना ऐ, अमल बी करना ऐ। Handizozviparidza ndorega kuzvirarama. मसीह दा कलीसिया इक सेना ऐ। Muviri waKristu ihondo. ते प्यार उं'दा सब तों बड्डा हथ्यार ऐ। Zvino rudo ndochombo chikuru chatinacho. में जाननी आं कि अज्ज लोकी रोज दे मुकाबले च शांत रौह्‌गे। Ndinoziva kuti manheru ano pamwe muchava vanhu vakanyarara. ते में इसदा कारण जाननी आं क्यों। Ndokuudzai kuti sei. में एहो जेहा संदेश दा प्रचार करी सकनी आं जिस कन्नै तुस रोमांचित होंग। Ndinogona kuparidza mharidzo mongoramba muchidaidzira muchifara kwazvo nayo. पर याद रक्खो, अस सालां तों एहो जेहा करने पे आं। Asi munoziva kuti tatichidaidzira kwenguva yakareba, makore akawanda. असांगी मिली के शोरोगुल दे बगैर बी कुछ करना चाहिदा ऐ। Tinofanira kuita chimwe chinhu chisiri kungoungana toita ruzha. साकी पूजा कन्नै 2 घैंटे शोरगुल करने गी लब्भे ऐ। Taungana tikaita mheremhere tichirumbidza pano. अस हुन शांत होई गे, कुछ सिक्ख गे। Zvino iko zvino takudzikama tidzidze chimwe chinhu. अस एह् सिक्ख गे कि ईश्वर लेई सब तों जरूरी केह् ऐ। Zvino tichadzidza chinhu chinonyanyisa kukosha kuna Mwari. मत्ती 23 च Muna Mateo 23, यीशु दे आले दुआले दे कुछ लोकां ने फरीसियां ते पुच्छेआ कि सब तों जरूरी आज्ञा केह्ड़ी ऐ? VaFarisi nevamwe vanhu vakanga vakakomberedza Jesu vakamubvunza kuti chinhu chinonyanya kukosha chii muupenyu? में अपनी आखिरी रात इस उप्पर प्रचार करन दा चुनाव कीता जिसलै इत्थै सब तों ज्यादा भीड़ ही। Ko ini ndingasarudzirei kuparidza mharidzo iyi usiku hwekupedzisira paine vanhu vakawandisisa kwazvo? कि'यां कि एह् बाइबल च लिखेआ होआ मोक्ष दे अलावा सब तों जरूरी संदेश ऐ। Nekuti iyi ndiyo mharidzo inokosha zvakanyanyisa muBhaibheri, inonyanyisa kukosha tisingataure pamusoro peruponeso. असां सारेआं दा मिली के शोरगुल करना ते नंद चुकना वधिया होंदा ऐ। Zvakanaka kuungana toita ruzha tofara tichidanidzira. पर असां गी मिली के ईश्वर दी आराधना करनी ऐ ते उसदे बाद अपने देश च, नगरां च जाई के ईश्वर दी तरह बर्ताव करना सिक्खना ऐ। Zvino isu tinofanira kudzidza kuuya toungana tonamata Mwari, tozodzokera kumisha yedu kwatinogara toratidza upenyu hwaMwari maupenyu hwedu. आमीन। आओ अस अपने कोला पुच्छिए कि अस दूजेआं कन्नै किहो जेहा बर्ताव करने आं। Ngatizvibvunzei kuti unobata vamwe vanhu sei? आओ अपने गी पुच्छिए कि अस किन्ने लोकां कोलों नाराज आं। Ngatizvibvunzei kuti ndakagumbukira vanhu vakawanda zvakadii? अस किन्ने लोकां गी माफ करन तों मना कीता ऐ? Vangani vanhu vandakati uyu handiregerere? असां गी माफ करी के पुरानियां गल्लां भुलाई देनियां हन। Kuregerera tosiya zvakare. तुंदे भविष्य च तुंदे अतीत लेई कोई जगह निं ऐ। Hamuna, ramangwana rako harina chinzvimbo chezvakaitika kare. ईश्वर चाह्ने हन अस सिक्खिए प्यार असल च केह् ऐ। Mwari anoda kuti tidzidze kuti rudo chii. यीशु ने गलाया कि सब तों बड्डी आज्ञा एह् ऐ कि तू अपने प्रभु गी अपने मन, जीव, दिल, पूरी शक्ति ने प्यार कर। Jesu akati murayiro unokoshesesa ndewokuda Jehovha Mwari wako nemwoyo wako wese, nemweya wako wese, nesimba rako rese, nepfungwa dzako dzese. ते अपने गुआंढी गी इस तरह प्यार कर जि'यां अपने गी करदा ऐ। Nokudawo hama yako semadiro aunozviita iwe. में पिछलियां दो रातां तुंदे गी सखाया कि अपने गी प्यार करना किन्ना जरूरी ऐ। Ndakakudzidzisai mauro maviri apfuura kuti ungazvida iwewe sei. क्योंकि सच्चाई एह् ऐ कि जे तुस अपने गी तरीके ने प्यार निं करगे तां कुसै ने निं करी सकदे। Nokuti chokwadi chaicho ndechekuti kana usingazvidi nemutoo wakanaka chaizvo, haukwanisawo kuzodawo vamwe. तुं'दे गी ईश्वर दे प्यार गी इक मुफ्त इनाम दे रूप च पाना ऐ। Iwe unofanira kugashira rudo rwaMwari sechipo chiri pachena. ते तुं'दे गी उसी अपने गी चंगा करन देना ऐ। Wotendera rudo irworwo kukuporesa. तां तुस उसी अपने आले दुआले लोकां गी देना शुरू करग। Tanga kuripa rudo irworwo kune vamwe vanhu vakakukomberedza. तुआकी इक रस्ता बनाना ऐ जिस कन्नै ईश्वर कम्म करी सकन। Iwe unofanira kuva mugero wekuti rudo rwaMwari rupfuure nemauri. यूहन्ना 7 दे अनुसार तुं'दे अंदरों जीवित पानी दियां नदियां बहंदियां हन। Ndemvura youpenyu. ओह् असां दी मदद करदे हन ते ओह् असां कोलों होरां दी मदद चांह्दे हन। Unotibatsira, otarisirawo kuti isusu tibatsirewo vamwe. ओह् दयालु ते रहमदिल हन ते असां कोलों होर सारेआं लेई दया ते रहम दी आशा करदे हन। Ane nyasha netsitsi, anotarisirawo kuti isusu tive nengoni netsitsi nevamwe vanhu. ईश्वर असां दियां जरूरतां पूरियां करदे हन कन्नै चांह्दे हन कि असां दूसरेआं दियां करन। Mwari anotipa zvatinoperevera, otarisirawo kuti tipewo vamwe zvavanoperevera. यीशु इस करियै निं मरे कि असां सारेआं गी धर्म लब्भे। Jesu haana kufa kuti isusu tive nechinamato. ओह् इस करियै मरे कि असां सारेआं गी ईश्वर कन्नै रिश्ता होए। Akafa kuti isu tese tive neukama hwepedo pedo naMwari. कन्नै एह् असंभव ऐ कि असां दा ईश्वर कन्नै गैह्रा रिश्ता होए ते अस कदें कुसै होर लेई कुछ नेईं करना चाह्न। Zvino hazvikwanise kuti iwe unganzi uri pedo pedo naMwari uri munhu asingadewo kuitira mumwe munhu chinhu. जिसलै में सवेरे जागनी आं तो सब तो पैह्ले जाई के ईश्वर कन्नै वक्त बितानी आं। Pandinomuka mangwanani ega ega, chekutanga chandinoita kuenda kuti ndive nenguva naMwari. में जागी के प्रार्थना करनी आं, ईश्वर कन्नै वक्त बितानी आं ते वचन पढ़नी आं। Ndinoenda ndonamata, ndopedza nguva naMwari ndichiverenga shoko rake. ते मेरे कन्नै बड़ी बारी, बड़ी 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 बारी होया ऐ। Zvino izvi zvakaitika kwandiri nguva yakawanda. जि'यां ही में ईश्वर दी पूजा करनी आं ते उन्हां दा मसूस होना शुरू करनी आं, Pandinotanga kunzwa huvepo hwaMwari, ndotanga kunamata. में उन्हां सारेआं कम्मां दे बारे च सोचना शुरू करनी आं जेह्ड़े में दूएआं कन्नै करी सकनी आं। Ndinochitanga kufunga kuti ndingaitire vanhu chii. अपने तो इक सवाल पुच्छो। Zvibvunze mubvunzo. में कुसै होर लेई केह् करना पेआ हां? जानदे ओ, जिम्बाब्वे च एहो जेह् बड़े बच्चे हन जिन्हां दे मकान निं हन कन्नै मां-प्यो मरी गे हन। Kune vana vazhinji muZimbabwe vasina pekugara, vabereki vavo vakashaika. केह् होंग जे तुस इन्हां चों इक बच्चे गी अपने घरै गी ले जान दा फैसला करो? Ko iwe ukaita sarudzo yekutora mumwe mwana iyeye kuti azogara mumba mako? अज्ज दी सभा बड़ी दिलचस्प होने आह्ली ऐ, ठीक? Nhasi tichava nenguva inoshamisa kwazvo. अस हर वेले एहो जेहा केह् सोचने आं कि कुसै होर गी करना चाहिदा ऐ जेह्ड़ा कीते जान दी लोड़ ऐ? Ko isusu sei tichifunga kuti mumwe munhu ndiye anofanira kuita zvinofanira kuitwa? अस सोचने आं कि सरकार गी हर चीज दा ध्यान रखना चाहिदा ऐ। Isu tinofunga kuti hurumende ndo inofanira kugadzira, अस सोचने आं कुसै होर गी ध्यान रखना चाहिदा ऐ। kuti mumwe munhu anofanira kuuya ogadzirisa zvinhu. ईश्वर ने हाल च ही मिगी दस्सेआ। Mwari mazuva akapfuura akandiudza izvi. जिसलै में प्रार्थना करै करदी ही कुसै जरूरतमंद दी मदद आस्तै, Ndainamata kuti Mwari batsirai munhu uyo ane chiri kuperevera muupenyu hwake. उन्हां आखेआ, "आइंदा मिगी कुसै दी मदद करने आस्तै ना आखेओ। जे तुस ओह् करने दे काबिल हो पर करना नेईं चांह्दी ओ।" Akati kwandiri, "Usazondikumbira kuti ndibatsire munhu kana iwe uchikwanisa kubatsira munhu wacho, uine simba uye nekugona kwekubatsira munhu wacho." दिक्खो, जिस घड़ी में गल्ल कीती होंगी कुसै बेघर बच्चे गी घर ले जान दी, अपने घरै गी, Pandangotaura kuti tora kamwana asina kwekugara umuunze mumba mako, तुस शायद सोचेआ हो, "दिक्खो, असल च मिगी आपूं शीश दी लोड़ ऐ।" Vamwe vedu vabva vangatanga kufunga kuti, "A, inini ndotoda kuropafadzwa pachezvangu." में इत्थै इस करी के आई, जॉयस, ताकि मिगी एह् दस्सो में किस तरह सीस हासल करां। Ndauya pano inini muzvari Joyce kuti mundidzidzise kuti ndingaropafadzwa sei. में बिल्कुल ओही करनी पेई आं। Zvandiri kuita izvi ndiri kutokuudza kuti में तुं'दे गी दस्सी निं ऐ किस तरह सीस पाई सकने ओ। Kukuudza kuti ungaropafadzwa sei. तुं'दे गी इस तरह आशीष लब्भनी ऐ जिसलै तुस अपने गी भुलाई के, अपने बारे च सोचना बंद करी के कुसै होर दी मदद करने ओ। Unoropafadzwa apo chete paunorega kuzvifunga, wotanga kufunga, "Ndingabatsira mumwe munhu sei?" में तुं'दे गी एह् गल्ल दस्सनी आं। Rega ndikuudzei chimwe chinhu chinonzwisa tsitsi. America च KuAmerica असां वल तकरीबन 5 लक्ख बच्चे हन जिन्हां दे कि घर निं हन। Tine vana vanoda kusvika 500,000 vasina pekugara. ते इक सर्वेक्षण दे अनुसार Zvino pane kuongororwa kwakaitwa. कन्नै असां दे 500,000 प्रचार करन वाले गिरजे बी हन। Kukaonekwa kuti kune machechi anotenda zveevangelical vanosvikawo 500,000. हुन बेघर बच्चेआं दी पूरी परेशानी हल होई सकदी ऐ। Dambudziko rekuti kune vana vasina misha rinogona kungopedzwa kamwe chete. जे हर गिरजा इक ऐसे परिवार गी लोड़ी लैंदा ऐ Kana chechi imwe neimwe ikangowana mhuri imwe chete जेह्ड़ा एह् आखे, "अस एह् करगे।" Ingati iyo, "Ndinozviita inini." पर अस हमेशा चाह्न्ने आं कि कोई होर करे। Isusu tinoda mumwe munhu kuti azviite. तुं'दे विचारें कन्नै यीशु अपने चेलेआं दे पैर धोन दे उदाहरण कन्नै असेंगी की सखांदे पे हन? Ko tinofunga kuti Jesu aitidzidzisei paakatipa mucherechedzo wekugeza tsoka dzevadzidzi vake? उन्हां पानी लित्ता कन्नै उं'दे पैरां उप्पर दी गंदगी गी साफ कीता। Akatora chekugezesa, akatanga kugeza, kubvisa tsvina patsoka dzavo. उस च असेंगी दूजेआं दी मदद करन दा सनेहा लब्भना ऐ। Saka mharidzo kwatiri ndeyekuti batsira mumwe munhu. कुसै दी मदद करो। Batsira mumwe munhu. यूहन्ना 13 कन्नै आयत 17 च Muna John chapter 13 pavhesi ya 17. यीशु ने पैर धोन दा उदाहरण पेश करन तो बाद आखेआ, Jesu apedza kupa mucherechedzo iwoyo wekugeza tsoka dzevadzidzi vake, तुस एह् गल्लां जानदे ओ ते तुस उन्हां उप्पर चलो तो धन्न ते खुश होओगे। Akati, "Kana muchiziva izvi, mucharopafadzwa kana mukazviita." मैं अपने सारे जीवन च मसीह रेही आं। Ini ndandiri muKristu upenyu hwangu, makore mazhinji eupenyu hwangu. ते मैं केई सालां तक हर हफ्ते गिरजे जांदी रेही ते समितियां च कम्म करदी रेही। Ndakaenda kuchechi kwemakore mazhinji, kuchechi ikoko ndine zvigaro mumakomiti. मैं गिरजे दे नियमां ते कनूनां दी बी पालना करदी ही। Teera mitemo nezviga zvekereke. मैं सारी धार्मिक त्योहार मनांदी ही। Ndichiremekedza horidhe dzese dzezvekunamata. मैं गिरजे दे प्रचारक दल च ही। Ndakanga ndiri patimu kana boka rezvekuvhangera pachechi yedu. ते मैं बहुत ही दुखी ते दयनीय औरत ही। Asi ndiri mudzimai asingafare, ari kushushikana. ईश्वर ने मिगी सेवकाई च बुलाने ते मेरी इक चंगी आकार दी सेवकाई होन तो बाद बी मैं दुखी ही। Mushure mekunge Mwari atondidaidza muushumiri, ushumiri hwangu hwati kurei, ndakanga ndiri mudzimai asingafari. ते अपने गी मसीह आखने आह्ले दुखी लोकां दी संख्या बहुत बड़ी ही। Kune vanhu vakawanda vasiri kufara vanozviti tiri maKristu. दिक्खो, इन्ना काफी नहीं हुंदा कि अस गिरजे आई के खुश होइए। Hazvina kukwana kungouya kuchechi wofara. साकी घर जाने उप्पर भी खुश होना चाहिदा ऐ। Unofanira kufara waenda kumba. साकी कम्म उप्पर भी खुश होना चाहिदा ऐ। Unofanira kufara uri kubasa. असें गी खरीदारी करदे होए भी खुश होना चाहिदा ऐ। Paunoenda kumastoro kunotenga, unofanira kufara. लोकां गी असां दे चेहरेआं उप्पर यीशु दा प्रकाश दिक्खना चाहिदा ऐ। Nyika inofanira kuona chiedza chaJesu chichipenya muzviso zvedu. आखिर च मैं ईश्वर कोल जाई के ईमानदारी नाल गलाया, "मैं ओह् सब कीता ऐ जेह्ड़ा मिगी करना चाहिदा ऐ।" Pakupedzisira ndakaenda kuna Mwari ndichiti, "Mwari, ndaita zvese zvandinokwanisa kuita, zvandinoziva." मैं फिर भी इन्नी दुखी क्यों हां? Ko sei ndisiri kufara? उन्हां आखेआ, "तू स्वार्थी ऐ।" Mwari akati, "Iwe une chindini." मैं इक प्रचारक हां, मैं स्वार्थी किस तरह होई सकनी आं? Ini ndiri muparidzi, ndingava munhu anongozvifunga sei? पर ध्यान देओ कि ओह् सब इक दिखावा हो सकदा ऐ जेह्ड़ा मैं करनी पेई आं। Kunyange izvi zvandiri kuita pano, ओह् सिर्फ इक दिखावा होई सकदा ऐ जे अस सचमुच लोकां दी मदद नहीं करदे पे होंग। Kana tisingabatsire vanhu, kunenge kwangova kuratidzira kuvanhu. मेरा जीवन पूरी तरह ते रूपांतरित होई गया हा। Upenyu hwangu hwakashanduka zvizere. पूरी तरह उग्र रूपे कन्नै प्यार करना सिक्खी गे। Dzidza kuva munhu anoda zvepamusoro zvakaperevera. प्रार्थना करने बेल्लै में उसदे बारे च सोचनी आं जेह्ड़ा मेरे कोल ऐ, जो में किसी गी देई सकनी आं। Ndinogara panguva yangu yekunamata yandinenge ndichinyengetera, ndichifunga kuti chii chandinacho chandingapa kubatsirawo mumwe munhu. में अपनी पहचान ने उन्हां लोकां दे बारे च सोचनी आं। Ndinofunga munhu wandinoziva wandingakwanisa kubatsira kana kuropafadza. अज्ज अस 1 घंटे दा सफर करिके इक एहो जेह् इलाके च जित्थै बहुत गरीब लोकी हन ते बहुत ग्रां हन। Zvino nhasi uno taenda kune nzvimbo iri kachinhambwe keawa kune vanhu varombo vari kutambudzika. कन्नै में पूरी तरह ते निं जानदी कि ईश्वर मिगी उत्थै केह् करन गी आखगे। Saka ndandisingazive kuti Mwari achanditi ndiitei ndiri ikoko. मेरे पति ते में अपने कन्नै कुछ पैसे लेई गे ताकि अस ईश्वर दे कहने उप्पर कुसै गी सीस देई सकिए। Asi murume wangu neni tatora mari yataenda nayo tichingoitira kuti kana Mwari akati tiropafadze vanhu. गिरजे जाइयै अपनी शीश हासल करन दे बजाए किहो जेहा लगगा जे तुस असीस बनन दे लेई जांग? केह् तुस सुनेआ ऐ कि में केह् आखनी आं? Panze pekuenda kuchechi kuti unoona kuropafadzwa, ko kuenda kuchechi kuti unoropafadzawo mumwe? प्रेम एहो जेहा नेईं ऐ जिसी करन लेई तुं'दे गी मसूस होन दा इंतजार करना ऐ। Rudo hachizi chinhu chaunomirira kuti ndichinzwe. जे में मसूस करन दा इंतजार करदी तां में शायद एहो जेहा कुछ नेईं करी पांदी। Zvino ini ndikamirira kuti nditange ndanzwa rudo ruchishanda mumwoyo mangu, hapana chandingaitira vamwe vanhu. एह् एहो जेहा कम्म ऐ जेह्ड़ा तुस उद्देश्यपूर्वक करने दी सोचने ओ। Asi rudo chinhu chaunosarudza kuita. Bible गलांदी ऐ कि साकी प्रेम गी पैह्नी लैना ऐ। Bhaibheri rinoti iwe unofanira kupfeka rudo. तुस प्रेम गी पाई लो। Fanira kupfeka rudo. में तुसां गी एह्दा मतलब समझानी आं। Kuti muzive zvazvinoreva. में अपनी अलमारी दे सामने खड़े होई के एह् निं गलाया कि में उम्मीद करनी आं कि एह् कोट मेरे शरीर उप्पर आई जाए। Handina kumira munogara nhumbi dzangu ndikati ndinofunga kuti में इसी पाई लैनी आं। Ichakwira iyi, ndichapinda. Ini ndatoipfeka, ndatoripfeka nhumbi yangu. ध्यान देओ, इफिसियो 6 च आत्मिक युद्ध दा फार्मूला लिखेआ ऐ। Muna VaEfeso chapter 6 tinoudzwa kuti hondo yomweya inorwiwa sei. जि'यां कि कल में रातीं आखेआ हा कि अफ्रीका च पूरा शरीरक युद्ध होआ हा। Zvino sezvandakataura zuro madeko kuti muno muAfrica vanhu varwa zvakanyanya kungorwisana. दरअसल लोकें असां दे दुश्मन निं हन। Vanhu handidzo vavengi vedu. शतान उस सारे फसाद दी जड़ हुंदा ऐ। Satani ndiye ari seri kwazvo. ते तुस कदें युद्ध निं जित्ती सकदे जिल्ले तक तुस शतान कन्नै लड़ना निं सिखदे। Zvino hondo idzodzo hamukwanise kudzikunda kusvikira maziva kuti munokunda sei Satani. Bible दे अनुसार ईश्वर दे सारे कवच पाई लो। Bhaibheri rinoti shongai nhumbi dzose dzokurwa nadzo dzaMwari. धार्मिकता गी पाई लियो। Pfekai kururama. तुस जानदे ओ अय्यूब ने केह् आखेआ हा? Munoziva zvinotaurwa naJobho here? मिगी एह् प्यारा ऐ। उन्न आखेआ, "में धर्म गी पैह्नी लेआ।" Ndinozvifarira izvi. Akati iye, ndakapfeka kururama. कन्नै उन्नी मिगी ढक्की लेआ। Kukandishonga. में अन्नेआं दी अक्ख बनां। Ndakava meso. में लंगड़ेआं दे पैर हां। Ndikava tsoka. में विधवावां गी खलाया हा। Ndakapa chirikadzi. में गरीबां गी अपने घर लेआया। Unza varombo muimba yangu. उन्हां गलाया, "में ओह् पाया हा।" Akati ndakaita zvokushonga. उन्हां ने धर्मे गी पाया हा। Ndakapfeka kururama. ते धर्मियां गी ईश्वर कन्नै सामर्थ हुंदा ऐ। Zvino vakarurama vane simba naMwari. तुस शायद हैरान होंगे कि में कि'यां इस देश च जाई के, जेह्ड़ा बड़ा जरूरतमंद ऐ ते उन्हां गी सारे लोकां दी मदद करन दी अहमियत दे बारे च सखांगी। असां उन्हां गी दूजे लोकां दी मदद करन दे बारे कि'यां सखाई सकदे आं, कि'यां कि उं'दे अपने जीवन च इन्नियां जरूरतां न। पर असां ने स्वस्थ होन दा इक तरीका दूजेआं दी मदद करना बी हुंदा ऐ। ते अस सारेआं कोल देने लेई कुछ ना कुछ हुंदा ऐ। अस प्रेरणा दा इक शब्द बोली सकने आं, अस दया दा इक शब्द बोली सकने आं। अस सारेआं गी ओह् वंडना चाहिदा ऐ जेह्ड़ा असां कोल होए। जे अस अपनी जरूरत कन्नै अपने च कैद रैंह्ग, तां सच्ची-मुच्ची कदी बी स्वस्थ ते संपूर्ण नेईं होई सकंग। अस स्हेई मानसिकता होन दे बारे च गल्ल करने पे हां, ते उन्हां चों इक है कि में दूजे लोकां दी मदद करना जारी रखगी, चाहे में किसी बी हाल च होवां, में होर लोकां दी मदद करना जारी रखगी। प्रभु शीश दे। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जॉयस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सौगी अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्ना करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे, कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करियै अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करा। प्रार्थना ते निवेदन वास्तै, जॉयस दी सभावां दा टाइम टेबल देखने आस्तै, कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।